राय परिवार में प्रफुल्ल कुमार राय बड़ नाम। प्रफुल्ल कुमार राय कर साथे साथे इस संबंध जे अपने मन कर है, इकर बारे में थोड़ा सा आदमी तो मन के प्रफुल्ल बताए कुमार के। राय हमार फुफेरा भाई रहे। हम्म हम्म अच्छा। तो ई मना गांव पहाड़ बंगरू हो गए, पहाड़ सिसई बंगरू। थाना कर। तो अब तो भरनो थाना होला, लेकिन पहले सिसई थाना रहे। अच्छा, पहले सिसई। तो ई मने पूरा पूरा शिक्षित परिवार मने रहे और संजोग देखू कि शादी हमार उहे से हो है। उहे मन कर घर से? ओहे मने घर कर ई मने परिवार से। परिवार से। तो हमारा ससुर महाशय भी बहुत अच्छा कलाकार में से गिनती रहे उनकर। तखन पूर्णा में एक नंबर ढोलकी बजात रहे, एक नंबर गावत भी रहे, कलाकार भी रहे। तो हमके बुझाइल ओहे कलाकार के चलते प्रफुल्ल दा में हमके बुझाइल वो गुण आए जाए रहे शायद, ऐसा लागेला, काहे कि माहौले उनकर हुआ संगीत कर रहे। हाँ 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 तो प्रफुल्ल कुमार राय हमार फुफेरा मेरा भाई है रहे। तो उ घर से हमारा उनकर से नाता तो बोलली नहीं कि हमारा फुफेरा भाई रहे। और प्रफुल्ल कुमार राय और जे राय परिवार कर जे गीत संगीत से रिलेटेड उनकर बहुत बड़ा योगदान नागपुरी के स्थापित करे में भी है। इकर में कोई शक न है। वो अपन लाइफ में खाली संगीते साहित्य में समय के बितालें। इतना बड़ा अफसर रहते हुए भी वो आदमी नागपुरी करवाते बिल्कुल समर्पित रहे कहू। पूरा उनकर जीवन खाना आजीवन। पीना, रहना सहना, गाना बजाना सब, माने कहे के मतलब उनका जिंदगी रहे न, माने का कहने से नागपुरी भाषा, साहित्य, संगीत। वो आदमी के हमें का कहब, उ तो बैठल रहत रहे ते गुनगुनात रहे, खात रहे ते गुनगुनात रहे, नहात रहे ते नाचत रहे। अगर बाजा बाज गेलक माइलू बाहरे केकरो और अगर नहात हैं तो उ के लोटा पानी के छोड़ के उ धोती के फुचड़ा के लेके नाचत रहे। जबकि उ कहते, का करतीस तो? तब अरे ठीके कैसले नहीं, अरे का कहबे, बदमाश मन है तो एखने बजे खोला कहमन। तो ईसर किस्म कर उनकर स्वभाव रहे। आगे चल के वो आज तो दुनिया जानत है कि प्रफुल्ल कुमार राय का कर रहे, का रहे। तो उ खानदान से हम बिलोंग करीला रहीला। अच्छा, आगे बढ़ी ला, बढ़ते बढ़ते आपने कर सबसे प्रसिद्ध गीत रूपू। हाँ, ये रूपू। रूपू जे बहुत प्रसिद्ध होलक, बहुत आदमी एखनो गावे न। एक दिन हमर बेटी एखन 4-5 साल कर, 6 साल कर छुआ है, एक दिन कहीं सुनलक होई, आजकल तो मोबाइल के सब छुआ मन और गुनगुना थे, तो अचके लागलक कि बाबा कर गीत कितना पुराना गीत और ई नया कर छुआ मन गुनगुनात है। इकर प्रेरणा कहाँ से मिल रही गीत के लिखे का? देखो, ये गीत बोललक हमार जब हम नौकरी में चल आली, सूचना जनसंपर्क गीत नाट शाखा प्रभाग रांची में। अच्छा अच्छा तो हमके जे क्वार्टर मिललक कांके रोड, हंस मार्ग रोड में एगो ऑफिस रहे हमरे कर। हम्म हम्म तो उहे हमके हमरे के ऑफिस मिल रहे। तो हम अपन बुरिया बिस्तर लेके जब नौकरी ज्वाइन कर ली तो उहें रहली। हम्म हम्म। तो संजोग रहे कि जोन रात हम शुरू शुरू रहली हुआ तो आदत तो कहियो न खे घर छोड़ल। सब समय शुरू से लेके बियाह होवल तक हम घरे घरे। घाट में बिताली। हाँ हाँ तो एकला रहे के तो मौका नहीं मिललक। हम्म हम्म संजोग से देखू से दिन हम एकला हुआ रहे के पड़लक। परिवार के हम ले ले रही शुरू शुरू का तर ले हाँ, हाँ, जब घर घाट मिली खोजब तबे नहीं। हाँ हाँ तो हम अकेले सुतल है, खाना पीना खाली होटले में। हम्म हम्म अब खाए के अपन जाए के ढलंगली। तो ढल गल, बाद में कही जाही बात मन अब घर घाट कर याद होए के लागल छौ, अपन याद होए लागल। हाँ हाँ ई सब सब याद होए लागल। ई करते करते हमर 3 बज गेलक। 3 बज गेलक तब कहती, साला 3 बज गेलक, अब हमके का तेरे करब करब तो नींदे नहीं आवत है। आई तक तो हम एकला सुतिए न कि का करूँ। तो कुछ वियोग भात वातावरण बनलक कि आदमी परिवार के छोड़ के का तरी जी सकेला, ओकर तो एगो भावना बनेला नी। हम्म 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 तो परिस्थिति बस भावना बनेला। तो कहली कि तो बहुत मुश्किल है, कैसे का करब? तो एक ठा गीत बन के बनाए के चाहिए। तो हम बाती के बुताए दे रहे लाइट के तो क्या और हम टीप के बाती के बार ली। ओकर बाद कलम और कागज निसाय के बैठ गेली, मने अपन डिश नहीं ऊपरे। अब एगो प्लॉट बनलक कि हमार हियाँ तो आदमी मन जाए ना 6 महीना कल कोड़ा कलकत्ता, देश विदेश हाँ, हाँ। कमा के लाने न तो खाए न पिए न खेती बाड़ी करे करे ना। ना। ई संस्कृति हमार झारखंड कर शुरू से रहे। हाँ हाँ तो संजोग देखू कि हम एगो प्लॉट मिललक कि एक नारी कर शादी हो रहे। शुरू शुरू। और शादी होवल बाद ओकर मर्दाना जे है से कमाए खाए के चलते हम्म हम्म चलि गेलक कलकत्ता हम्म हम्म या जहीं भी कहू, विदेश कहू। हम्म हम्म कई राख रहे कि हम 6 महीना में घुरबहो, ना चिंता करबे। लेकिन जब 6 महीना बीत गेलक और उ नहीं आलक ओकर मर्दाना, तो इके चिंता हो गेलक। कहलक, उ कहलक 6 महीना में हम, आप कहाँ, 6 महीना तो बीत गेलक तो आते न के का बात है, कोनो हो तो नहीं गेलक, का होलक? एहे उठघुटन में हम्म हम्म वो आदमी आ उ औरत पड़ गेलक हम्म हम्म काफ़ी चिंता मुद्रा में। संजोग ऐसा रहे कि उनकर दूरा में कहू या कोठरी कर आगे ढाबा ऊपरे हम्म हम्म एगो रूपू कहू सुगा कर हाँ हाँ पिंजरा टांगल रहे। अच्छा अच्छा तो सुगा बहुत बढ़िया बढ़िया बात के बोलत रहे। हाँ, हाँ, बेस पहले, हाँ। बेस बोलत रहे। तो हमारा झारखंड कर एक कल्चर में सुगा नहीं कहे ना, रूपू कहे। रूपू कहन, हाँ। तो दुलारू नाम रूपू हके। हाँ हाँ तो के रूपुए रूपू कहत रहे उ। तो कहत है, ए रूपू चानी बेटा, तो तनी सन देख आबे, खोई जाबे कि कहाँ गेलें और अगर पाबे नहीं तो जल्दी जल्दी आबे। लेकिन देखबे जैसन हिसाब से मिलबै नहीं, अगर नहीं मिलबै तो सगुन मन भी केखो केखो दिखाई लेबे, केखो सगुन दिखाबे और अगर पाए गेले तो डेना में बोही के उनके जतना जल्दी पारिस ला तो ले लिया। ले आबे। हो। हाँ। ये सब कह के उके रूपू के भेज दिलें। मने मने। हाँ हाँ तो भेज दिले तो ओकर बाद जब हुआ कर वातावरण में जब वहाँ से चिट्ठी चलि आलक, तो जे सोच रहे हैं से चीज लिखल है उ चिट्ठी में। और तारीख कौन तारीख के आवे से जब देखे लागले, तब तक उनकर नींदे फटिया गेलक। कौन तारीख के आवे से पते नहीं चललक। अब तो उनकर भी नींद चटक गेलक। ओकर बाद जब नींद चटकलक तो उनके बहुत बड़ा दुख होलक और कांदे के शुरू कर लें। कहत है कि सचमुच में अगर कहल जाए तो नारी जन्म नियर खराब कोई जन्म नखे। ई पछताए वाला जन्म हमरे के मिल है और कोनो नखे। इहे ओकर में भावना एगो दिमाग में आलक। अलग। तब जाके उ गाना लिख ली। लिखली और जब लिखली, सब गाना जब सिराए गेलक, तब हम जब गावे लागली उ गाना के, तो हमार कंठे रुंधाए जाए। हम कतनो कोशिश करी कि हम गावब, हाँ हाँ मगर एकला बैठल ही तेऊ में हम नहीं गावे पारत ही। इतना ज्यादा ओकर में हमार भाव भर भाव गया। भरि माने गेलक। दर्द कहू, भाव कहू, जे कहू। अंत में कहली कि अब तो नहीं गावे पारब, से ठीक है, अब तो काल्हि फिर देखल जाई। हम्म हम्म तो फिर अपन एक किस्म से गाना बनलक। गाना बनल बाद ओकर जब प्रसारण होलक। सबसे पहले के कहाँ गाए रही? सबसे पहले हम ई गाना के गाए रही कोलेबिरा में। अच्छा, दो लाइन कर अच्छा तो सुना। कोलेबिरा में गाए रही गाना के। वहाँ कर एगो रहे जागो मियाँ, जागो खान। तो ओहे दुर्गा पूजा में बुला रहे हमरे के सब कोई के। हाँ हाँ हमके, मुकुंद नायक के, वीरेंद्र नारायण तिवारी बांसुरी वाला के, जसोदा देवी से शुरू शुरू उनके हम इमे लाइन रही अपन इमे नाच गान कर स्टेज में। तो उ बल्कि कहलें भी हमके, ए भट्ट साहब, वो हमके जीजाजी कहे ना, चूँकि उ हमार ससुराल जो बट से हमार उ का कहना से नाता रिश्ता से कहने से फूल जोड़ाए रहे। हमार साई बनते। हाँ हाँ तो हे लेके हमके जीजाजी कहते जीजाजी हैं। कहते हैं। तो कहते हैं, जीजाजी हमके हमके गावे देवनी। तो हम कही खन नवा नवा हमके उद्घाटन करत थी से का जानी कौन तरी राग कहाँ ले गब, कहाँ घुराब, इके देख लेव, सुन लेव, जान लेव, तो ले काल्हि से गाओ नहीं। हम तो रोज रोज थोड़े गाओ, रोरे में नहीं गाओ, लेकिन चूंकि उद्घाटन का समय है से हमके तो गावे के चाहिए। से हम गाए देती। तब कहले तो लाए, तब रोहे गाऊ। तब तो मैं उ गाना शुरू होलक। हे आशा टूट गेलक रे रूपू, जातो जाबे पिया के बोलाए। आशा टूट गेलक रे रूपू, जातो जाबे पिया के बोलाए। 6 महीना दिन, 6 महीना दिन सेथी बीती जाय, आशा टूट गेल करे रूपू, जातो जाबे पिया के बोलाए, आशा टूट गेल करे रूपू, जातो जाबे पिया के बोलाए। ई शुरू लाइन होलक। अच्छा। ओकर बाद बहुत तो फिर हाँ, तो चलते ओकर रहे। बाद तो पूरा वर्णन है। और ई गीत ई इतना गीत वहाँ ऐसन होलक, बता थी अब। हाँ हाँ हम दू कड़ी गाली, तीसरा कड़ी में हमार टोटा रुंध रुंधाए गेलक गेलक। और हम गाहे नहीं करली। कांदे लागली। तो हम तो लोर मार के अपन रूमाल रहे पोछाली। अब जतना जनाना जे बैठ रहे सामने हमार, करीब करीब हजारों के संख्या में, काफी भीड़ रहे, 5-7 हजार कर भीड़ रहे तखन उ। इतना ज्यादा भीड़ रहे वहाँ। अब सब जनाना मर के लोर पोछते हम देखत ही, सब जनाना कांदत रहे। बहुत बहुत मार्मिक गीत और बहुत प्रसिद्ध ई गीत होलक। तो बाबा वो किस्म से इकर प्रभाव देखे में हमके मिलक खुदे। हमें जब नहीं गावे पारी तो दूसरा तो निश्चित रूप से ओके होई छुबी। और जब जब तक भाव से अगर नहीं गावी तो वो और गावे नहीं बिना पारी। भाव कर कोई गाना रखे दुनिया में। हाँ, अच्छा, ई कौन राग में रहे? पावर में? जनानी अच्छा। झूमर में है।